खबर शामिल कंदासीं। बिन कासिम बरसां गगर फाटक फटे अफ़सोसनाक रोड हादसो पेश आयो आहे, जंहिंमें 3 ॼणा अॼु जो शिकार थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रालर कार में सवार 3 ॼणनि खे चिबाटे छॾियो आहे। अवां खे आगाह कयूं। फ़ौतियुनि जी सुञाणप अमीन, यासिर ऐं ज़ुहैब तौरु कई वई आहे। तालुक मीरपुर सां ॿुधायो पियो वञे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर कयूं पिया। हीउ अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। बिन कासिम बरसां गगर फाटक वटि अफ़सोसनाक रोड हादसो पेश आयो आहे। 3 ॼणा अॼु जो शिकार थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रालर कार में सवार 3 ॼणनि खे चिबाटे छॾियो आहे। फ़ौतियुनि जी सुञाणप अमीन, यासिर ऐं ज़ुहैब तौरु कई वई आहे। तालुक मीरपुर सां ॿुधायो वञे थो। इन हवाले सां अपडेट मालूम कंदासीं। सजाद छजड़ो असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। जी सजाद, आगाह कजो, रोड हादसो पेश आयो आहे। जी ॿुधाईंदा तव्हांखे त जेको आहे गगर वेझो स्टील टाउन थाणे जी हद में नेशनल हाईवे ते रोड हादसो पेश आयो आहे। रोड हादसे में कार जेका मीरपुर ख़ासि वञी रही हुई उन तेज़ रफ़्तार ट्रालर सां जेका टकराइजी वई आहे, जंहिंजे नतीजे में 3 ॼणा फोत थी विया आहिनि। फ़ौतियुनि जी सुञाणप जेका आहे 35 वरनि जो अमीन ऐं 27 वरनि जो यासिर ऐं ज़ुहैब तौरु थी आहे। ऐं टिनी फ़ौतियुनि जा जेके मड़ आहिनि उहे शिफा एम्बुलेंस ज़रिए जना अस्पताल मुंतक़िल कया विया आहिनि। त ट्रालर ड्राइवर खे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं वाक़िए जो केस मल ते दाख़िल थी सघियो आहे। जी, अवां जी महिरबानी। सजाद तफ़सील ॾिना।